घर से अलग कर देम दुनू तोरा हाथ के। ढेर जदी बोलबे त रख दे हम काट के। का बुझले रे? घर से अलग कर देम दुनू तोहर हाथ के। ढेर जदी बोलबे त रख दे हम काट के। एक बाप के बेटा हो कि चार बाप के बेटा, तू आके समझा जइहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे, बता दिहे रे। होय रंगदारी करीले, केहू के बाप से न हम डरीले। होय रंगदारी करीले, केहू के बाप से न हम डरीले। का बुझले? एरिया के हीरो होई, बाकी सारे जीरो होई। बोलबे त पिस्टन सटा दी हमरे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, पुलिस थाना तो देवेला सलामी, बरबर नेता तो करेला गुलामी। पुलिस थाना तो देवेला सलामी, बरबर नेता तो करेला गुलामी। लकी राज किशोर कोहतार चारू ओर गर्दा उड़ा दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। उखाड़ के तू हमर जमाली है रे, आ कहाँ आवे के बा बता दिहे रे। यूएस रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।